अजी पहली मैं सुमिरौं श्री गणेश। श्री गणेश। अजी पहली मैं सुमिरौं श्री गणेश, शुभ कार्य करिहौ गणपति। गणपति। भरे सभा में लाज रखिहौ माँ। माँ। ज्ञान दाहिनी माँ सरस्वती। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्विष्णु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देव महेश्वरा। महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। आहा। हा, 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 हा। मैं सोचत हंव संगवारी हो, अतका सुंदर भगवान के भजन करत हंव जी, त मोर छोटे भाई मोर संग में आए होही, आहे, त ओला ध्यान लगाए होही कथंव। लेकिन यार देखथंव त बेईमान नींद म आ जाथे। भाई तिलक राम, ए भैया तिलक राम, अही ल कथे संगवारी हो, लात के देवता बात में नहीं माने गा, एला लाते में मनाय लागही। ए भैया, धोया रे। तेरे कहाँ के, मैं अतका सुंदर जगह भगवान के भजन करत हंव यार। अच्छा। अब मैं देखथंव ते जगह में नींद हो जाता है। ओ, ओ बात ला कहे मोर भाई। हाँ भाई। अरे का बात बताओं मोर भाई। हाँ भाई। जब ते भजन सुनाए के शुरू करे ना। हाँ। अरे तोर भजन अतिक सुंदर लगिस। सुंदर लगिस। अरे तोर भजन अतिक आनंद लगिस। आनंद लगिस। कि पट ले मोर नींद पर गे यार। तब का होइस? फेर का होइस मोर भाई? हाँ। जैसे मोर नींद परिस। हाँ। बड़ा भयानक सपना देखेंव। अरे। अउ सपना म कोन ला देखेंव जानथस? कोन ला देखे? सपना म देखेंव मोर डोकी दाई। या दे। मैं का तिहां नाच के गेंव। ए सुनाउत ले। थोड़ा साउंड देना यार, एकदम कम है। हेलो। साउंड बढ़ा दे भाई थोड़ा सा। ए सुनाउत ले नाच के गे। नाच के गेंव। हाँ। अब ओ डहन मोर बर मोर डोकरी दाई रांधत रहय। का? भांटा अउ भूंजी। या। मार जाके देखेंव भाई। हाँ भाई। ते मार कढ़ाई में खलबल, खलबल, खलबल डबकत रहय। अरे। डोकी दाई कथे, "बेटा तिलक, हाँ। एकेच कन चुरत ले खटिया म ढल गे रह।" ढल गे रह। ये डहर मोर नींद पर गे। पर गे। साग भात चूर गे। चूर गे। डोकी दाई कथे, "बेटा तिलक, हाँ। ये दे खाए बर उठ बेटा पानी।" पानी। हाथ मुंह ला धोएंव। अच्छा। अद मोर के खाए ल बइठेंव। अरे वाह। उसनिंदत रहेंव। हाँ। एक थारी भात लइस। अच्छा। मोर आँखी तोपाएच रहय। या दे। एक कटोरी साग लइस। हाँ। मोर आँखी तोपाएच रहय। या दे। एक कांवरा भात ला खाएंव। हाँ। अब भूंजी ल खात कही खाएंव भैया। हाँ भैया। उहाँ कहाँ भूंजी ल खातेंव यार। त काला खा पारे मोर भाई? भांटा कोका ढेंठा ल चुचर पारेंव भाई। मैं भजत हंव राधा स्वामी, ते खावत हस सुकसी मामी। इही ला कहिथे ना मोर भैया। का? अरे चिंगरी कोतरी मछरी खाओ। अच्छा। चुक ले उठ के बैकुंठ जाओ। वाह रे मूरख। अरे ये मूरख सन कोन करे बात, निकालो पनही मारो लात। बस खतम होगे तोर बात। खतम होगे तोर बात। देखत हस? हाँ। वो दे देख भैया मन कतिक झन बइठे हे। बाप रे बाप रे बाप, सब, सब, सब के सब बइठे हे। हाँ। अरे यार, मैं ध्यान नहीं देत हंव, उंकर मन ले जादा हाथ हमर आगू म दीदी मन बइठे हे। बाप रे बाप, पूरा समाज बइठे हे। हाँ। पर यार, हाँ। कइसे बिना पानी के बइठे हे? ते जइसे सोचत हस वइसे नइ बइठे हे यार। त मोर भाई। ये मन कहाथे, मनोज भइया अपन डहन ले भगवान के भजन सुना डरिस, लेकिन संग में आए तिलक राम ह कतिक बेर भगवान के भजन सुनाय कहिके तोर मुहूँ ल जोहत बइठे हे। मोर मुहूँ ल जोहत बइठे मोर भाई। हाँ भइया। त देरी नइ करन मोर भइया। हाँ भइया। सुंदर लगा के। हाँ। हाथ जोड़ ले मोर भाई। हाँ भाई। त शुरू हो जा मोर भइया। हाँ भइया। त सुन मोर भाई। हाँ भइया। त सुन मोर भइया। सुना दे भाई। अटकन मटकन दही चना। अबे बिना प्रसाद लिए कहाँ चला गया? तेरी कहाँ के, तोर भजन ला सुन के मैं लस खा गे हूँ दादा। वो कैसे? अरे भइया, दुनिया के आदमी भगवान के भजन सुनाथे तो सबसे पहली बड़ा प्रेम से जय बुलाथे। वो कैसे? वो ऐसे। हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। तब कथे भइया, हाँ। राम रमापति कर धन लेहू। बस बस, अब आगू डहन ला मैं बताहूँ। अरे वाह, मने जानत हस। तो फिर? ले तो भला। सुनत रहा। हाँ। राम रमापति कर धन लेहू। लेहू। नाचा कराबो। हाँ। सनौत के मंडप ल चंदा देहू। वइसे नइ कहा पगला। तो? ओला कथे यार, हाँ। रघुकुल रीत सदा चली आई। बस बस, अब आगू डहन ला तिलक राम बताई। अरे वाह, मने यहू ल जानत हस। तो फिर? ले तो भला। सुनत रहा। हाँ। रघुकुल रीत सदा चली आई। आई। अब मोर डर के मारे सनौत के कुकुर माकर। हाँ। खटिया तरी लुकाई। एक कते रामायण में लिखा हे? मोर रामायण में। अब मोर रामायण में लिखों का? पिराथे भाई। पिराथे भाई। भाई तिलक राम। हाँ। तैं का भजन सुनाथस यार? अटकन मटकन दही चटाका। अच्छा। एला ते दिन नान नान पहली दूसरी पढ़इया लइका मन कहात रथे जी। ओए, ओए। ये नान नान लइका मन कथे। हाँ। ये लइका ले कर बला। काबर? मैं एकर आंसर पूछूं, आंसर। आंसर मने उत्तर। ओ यस। भाई तिलक राम। हाँ। मैं तो तोर बचपन के जिगरी दोस्त। जिगरी दोस्त। तोर हर एक दिल अउ धड़कन के बात ल जानथों। जानथस मोर भाई। वो आदमी नइ जान पाय, नइ समझ पाय, त ये बइठे चार गंगा दाई दीदी भाई बहिनी मन का समझ पाइन होही? हाँ मोर भइया। एला एक एक करके बतला देते तो अच्छा हो जातिस यार। कहे के मतलब हे भाई। हाँ। कि फोड़ फोड़ के। हाँ। चीर चीर के। हाँ भइया। एक एक ठन। एक एक ठन। बताना हे। बताना हे। अइसे बात हे। हाँ। त सुन मोर भइया। सुना दे भाई। अटकन मटकन दही चटाका। तोला का लगिस, कहीं चाटत हों? ये ब्यासी के समय रहय। अच्छा, अच्छा। अउ मैं खेत डहन ब्यासे बर गे रहेंव। हाँ भइया। अउ जइसने दू हरिया ब्यासे रहेंव भाई। हाँ भाई। ऊपर डहन ले झोर, झोर, झोर के पानी गिरिस यार। अरे। मैं गिदगिद ले भीज गेंव। हाँ। लांघन पेट तो गे रहेंव। अच्छा। जोर से भूख लागे रहय। हाँ। नांगर बइला ला ढीलेंव। अच्छा। अउ सीधा कहाँ गे? घर में आएंव। अच्छा। जोर से भूख लागे रहय। हाँ। एक बटकी बासी हेरेंव। अरे वाह। कटोरी ला धरेंव। हाँ। कनोजी डहर गेंव। हाँ। कनोजी रहय जुच्छा। ए ले। कनोजी म साग नहीं भाई। तब का करे भाई? फेर का करेंव? फेर दौड़त, दौड़त, दौड़त। कहाँ चल दे? बखरी डहर गेंव। अच्छा। बखरी म रहय लाले लाल बंगाला। अरे। बंगाला ला टोरेंव। अच्छा। मिर्चा दिखिस ठाढ़े ठाढ़। हाँ, हाँ। मिर्चा ला टोरेंव। अरे। धनिया दिखिस बग बग ले। हाँ, हाँ। धर के उखानेंव चर चर ले। ये ले। धुर्रा माटी ला धोएंव। हाँ। अउ सील में लेके मढ़ाएंव। हाँ। नमक ला डारेंव। अच्छा। अउ लो, लो, लो। लोढ़ा ला धरेंव। अउ दू घांव चपकेंव। हाँ। चटनी पिसा गे। पिसाना च हे। कटोरी म रपटेंव। अच्छा। जोर से भूख लागे रहय। हाँ। ये कांवरा सीथा ला खाएंव। अच्छा। अउ जइसने चटनी ला खाहूं कहत रहेंव भाई। हाँ भाई। वइसने मोर डोकी दाई खोली ल खटिया के आवाज अइस यार। कइसे यार? रचरीच, रचरीच, रचरीच। मोर दिमाग सटक गे। सटकना च हे। मैं क्या बताऊं रे? का करे भाई, का करे यार? ये ठेंगा ला धरेंव। हाँ, हाँ। अउ चुप्पे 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 गेंव। हाँ। अउ चुप्पे झांक के देखेंव ते। का होगे भाई, का होगे यार? अउ चुप्पे झांक के देखेंव ते भाई। हाँ भाई। मोर डोकी दाई फड़फड़ात रहय रे। मैं डर्रा गे रहेंव। महूं डर्रा गे रहेंव भइया। हाँ भइया। दउड़त दउड़त गली डहन आएंव। हाँ। दू चार झन सियान ल बला के लानेंव। अच्छा। ओमन देखिन अउ कथे, बेटा तिलक। हाँ। तोर डोकी दाई के ऊपर जाय के अंतिम बेरा आगे हे बेटा। अच्छा। येला पान परसाद खवा दे। खवा दे। एक ठन लोटा ला धरेंव। हाँ। अउ सीधा। कहाँ चल दे? रउत घर गेंव। अच्छा। एक लोटा दूध लाएंव। अरे वाह। 5 किलो शक्कर ला डारेंव। दू चार घांव घोटारेंव। हाँ। एक बूंद डोकी दाई के मुंह म डारेंव। अच्छा। बाकी बाचिस तेला मैं सरकाएंव। असने म काकर डोकी दाई नी मरही। इही किथे न मोर भाई। अटकन मटकन दही चटाका। अउ लउहा लाटा बन में कांटा। ए काय जी? ए डहन मोर डोकी दाई मर गे रहय मोर भइया। हाँ भइया। अब ए गांव के मन लउहा ले मोर भाई। ए सनौद वाला मन भइया। लउहा ले मोर भइया। कइसे कहय जी? कि तोर डोकरी दाई ल जल्दी से लेके भुंडर, भुंडर, भुंडर उही मुक्ति धाम में लेके ओकर अंतिम संस्कार करे मोर भाई। वाह भाई। इही ला किथे ना मोर भइया। लउहा लाटा बन में कांटा। अउ चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी। ए काय जी? अरे बिहान दिन गे मोर भाई। हाँ भाई। ओकर हाड़ा, गोड़ा, राखर, माखर ला सुंदर लगा के लाएंव मोर भइया। हाँ भइया। अउ सुंदर लगा के गंगा में लेके ठंडा कर देंव मोर भाई। वाह भाई। इही ला किथे ना मोर भइया। चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी। अउ पक्का पक्का बेल खाबो। ए काय रे? ये गांव के मन मार झारा झार खाबो के। अरे। इतना झारा झारा खैन मनोज। कितना खैन भाई? अरे पुड़ी ते पुड़ी। हाँ। मोर बर नानुक बरा नी बाचिस। कइसे करबे भइया? काम कल्याण करबे तो गांव समाज ल खवाए पियाए लागथे यार। लागथे मोर भइया। हाँ भइया। इही ला किथे ना मोर भाई। पक्का पक्का बेल खाबो। अउ बेल के डांड़ी टूट गे, बिहाती डौकी छूट गे। असने तो झन कह यार। बोले तो मोर भाई। हाँ भाई। मोर डोकरा बबा। हाँ। अउ मोर डोकरी दाई के रिश्ता टूट गे मोर भइया। वाह भइया। इही ला किथे ना मोर भाई। बिहाती डौकी छूट गे। Any problem? No problem यार। Oh, yes. वाकई में तिलक राम, ये दुनिया में ना जाने जाए भाई, प्यार करने वाला मन काकर काकर से प्यार करथे, प्यार करना। कि दोनों मिलके मोर कपड़ा धो सकथे। कोई एंड बेंड भाषा बोलबे त इतना मार मारही, इतना मार मारही, तोर शरीर में कफन तक नहीं बचे। बाप रे, बाप रे, बाप रे, इतना धोथे मोर भाई। हाँ भाई। इतना मारथे मोर भइया। हाँ भइया। लगथे भइया, तहूँ नहीं जानत। काला? कि मैं का चीज आंव। का चीज अस? अरे भइया, हाँ। अरे जहाँ जहाँ चलता हूँ ना, हाँ, हाँ। मेरे पीछे पीछे कयामत आता है। तो वो कैसे? मेरे टोपी सलाम करेंगे उड़ उड़ के महफिल तुझे। अच्छा। मेरे टोपी सलाम करेंगे उड़ उड़ के महफिल तुझे। अच्छा। और भइया अपन जहाँ भी जाते हैं ना, हाँ, हाँ। तो लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। ओह। और किसकी हिम्मत, हाँ। इस सनौद में, हाँ। जो तिलक भाई पे हाथ उठाए। हाँ। भइया, हाँ। अरे दोस्तों का दोस्त हूँ, यारों का यार। बच्चों के लिए प्यार हूँ और दुश्मनों के लिए तलवार। तलवार भइया। इसलिए कहते हैं ना भइया। क्या? अरे अपनों का मेंटल पावर आपने देखा ही कहाँ। अच्छा। आप मेरा पार नहीं पाओगे भइया। हाँ। रहता हूँ वहाँ। रहता हूँ वहाँ। का ते मुसवा के बिल में रथस कि केकरा के बिल में रथस? ए भइया। हाँ। अरे ना मुसवा के बिलों में, न केकरा के बिलों में। हाँ, हाँ। मैं तो रहता हूँ भइया। हाँ। ऐसी सजी हुई महफिलों के दिलों में। का होगे? चल टोपी लेके आ, टोपी लेके आ। तुम्हें क्या लगा तमाशा दिखाने आया हूँ? अब तो समझ गए मोर भाई कि मैं का चीज आंव। वाकई में यार तिलक राम, मैं तोला बिल्कुल एरे गेरे आदमी समझत रहेंव भाई। का चीज होथे नी जानस? जानना चाहबे? अरे, अरे मैं का, ए जतिक बइठे सबो जान जाही, बता दे। अभी बताता हूँ मैं चीज क्या हूँ, सबको पता चल जाएगा कि मैं चीज क्या हूँ। गया कहाँ, गया कहाँ, या इधर उधर देख रहा हूँ। हाँ। पगली मेरे सामने ही बैठी है। वो कौन से वाले, कौन से वाले? वो पीला, पीला। वो पीला, हाँ। पीला पैजामा वाले। वो पगली शर्मा गई। वो। ओ नोनी ल जानथस? काकर घर के लइका ए गा? ढंग से देख ले। हाँ, नी जानों काकर घर के लइका ए ते। नी जानस? आहा। आज ले अच्छी तरह से जान ले। हाँ। मैं ओकर मौसी के डउका ओं। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। हम ये भारत देश में जन्म ले हन भैया। ले हन मोर भाई। ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जन्म ले हन। ले हन मोर भैया। चल भैया, ये भारत भुइयां के, छत्तीसगढ़ महतारी के माटी के वंदना कर लेथन मोर भाई। कर लेथन मोर भाई। Hello, hello, check, hello. हो मोरी भारत भुइयां के माटी ला बंदौं। अउ मोरे छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं। माथे म तिलक लगा। मोर भारत भुइयां के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोर भारत भुइयां के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। यही माटी मा जनम धरिस गा राम लाल कन्हैया। ओ, यही माटी मा जनम धरिस गा राम लाल कन्हैया। ओ, यही माटी मा जनम धरिस गा राम लाल कन्हैया। ओ, यही माटी मा जनम धरिस गा राम लाल कन्हैया। ओ, जेकर गुन हमन गाथन, जेकर गुन हमन गाथन, तर जाही जिनगी के नैया। ओ, तर जाही जिनगी के नैया। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। हम ये भारत देश के हृदय स्थल में बसे ये छत्तीसगढ़ महतारी। हाँ मोर भाई। अउ ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बसे ये सनौद गांव। हाँ मोर भैया। भाई रे, ये सनौद गांव के कोरा में कोन कोन जन्म ले हे भैया? अरे ऋषि मुनि ज्ञानी मन जन्म ले हे, लेकिन राम कृष्ण जैसे भगवान मन भी जन्म ले हे भाई। ले हे मोर भैया। चल भैया, अइसन पवित्र माटी के वंदना ल प्रणाम ल कर लेथन मोर भाई। कर लेथन मोर भाई। लेना ठीक तो है। हेलो, गदकना चाहिए ना तगड़ा। हेलो। हो मोरी भारत भुइयां के माटी ला बंदाओं। अउ मोरे छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं। माथ म तिलक लगा। मोर भारत भुइयां के माटी ला बंदाओं। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं। मोर भारत भुइयां के माटी ला बंदाओं। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। भाई रे, मोला तो नाचत नाचत गावत गावत मोर गला सुखा गे यार। देख, देख मोला, खड़े खड़े सुखा। मैं झचक गे रहेंव भाई रे। हाँ। अरे कोई डहर ले पानी वानी के व्यवस्था जमा। तेरे को वाटर का प्रॉब्लम? हाँ। वो भी स्नो में? हाँ। It's no problem. तुरंत व्यवस्था कर। अभी कराता हूँ। तुरंत कर। ला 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 रे ला रे ला ला ला। हे हे, ए बड़े दाई, अउ का भक ले देखत हस? जा तो दू चार बाल्टी का लई देबे। वो बड़े दाई का गरज परे बिचारी के? तो? वो नाचा देखे ला हे। हो। ऐसा कोई मोबाइल वगैरह नहीं रखा है? मोबाइल वोबाइल नहीं रखा है, नंबर रखा है। नंबर है? अरे पगले, मेरे पास मोबाइल नहीं। हाँ। मोबाइला है। ओ। नंबर बोल, नंबर बोल। लिख। यस। 888। 123 888। 988। 988। 5067। 67। कॉलिंग। एरे करे बाहर तो नहीं है रे? देख लो। ओए भैया। हो? ओए, डायरेक्ट रिंग जा रही है। अरे बात करो यार। अच्छा हाँ, हेलो डार्लिंग। अरे का हुआ रे भाई? ते मार खवाबे तइसे लागत हे। वो कैसे? अरे भैया, प्यार से बुला, प्यार से। प्यार से? प्यार से। कि दौड़ा खींचा चली आए। आए। ऐसे पहले क्यों नहीं बताए? क्यों नहीं बताए? प्यार से। प्यार से। आवे। आवे ओ। आवे ओ। आवे, आवे ना। कोनो डाहन दिखथे भाई प्यार से? नहीं दिखत हे भैया। और प्यार से। और आवाज लगा दे प्यार से। सन गिरहा आबे ओ, हमरे डोकरी दाई, तहे जादू डारे, रस्ता म नैना। का जादू डारे, रस्ता म नैना ला बिछाए। बाट जोहत रहिया, रस्ता म नैना ला बिछा ले, बाट जोहत रहिया। आई हो। ओ भाई। ओए। पता कर यार। पता कर तो मोर भाई। आ जाही धनी मोरे आही परदेसी, जी भर के देखत रहिहौं। आ जाही धनी मोरे आही परदेसी, जी भर के देखत रहिहौं। ओए भैया, निकल मार भाई। भैया, पता कर यार। ओए भैया। अबे छोड़, का रे? अबे छोड़। का रे? का रे? का रे? अतिक बड़ परदेसी तोर आँखी म नइ दिखे। त ये परदेसी आधा रात के का करे ला आय होही रे? मैं बलाहूँ, का मैं पागल हूँ? भाई रे, हैं? मोला त अलकरहा डर लागत हे यार। माँ कसम, मैं पूरा डर्रा जाथों रे। भाई रे, हाँ। ते बड़े जबर ठेंगा धरे हस यार, तोर हिम्मत में हिम्मत हे भाई। मैं तो तोर अइसने दिल देखत रहे हूँ, डरपोकना कहीं के। या। डरता हूँ क्या रे? नहीं, नहीं। आजा, आजा। चल, चल। Come on. Come on. आजा, आजा। चल, let's go. ए, पलट। का रे? का रे? माँ कसम, मैं कोई दाई, कोई बहिनी, कोई मौसी, कोई काकी होही कहिके जात रहे हूँ भाई। हाँ भाई। अबे पिसाचिनी हे, पिसाचिनी। आ? अबे पु, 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 परेतिन बे। परेतिन हे? हाँ। ते कइसे जानथस परेतिन हे तेला? मैं कइसे जानथों परेतिन हे तेला? हाँ। देख, देख, भैया मन के तको दिखथे। दिखथे रे, दिखथे। अरे भैया मन के छोड़। हाँ। देख, देख, दाई बहिनी मन के तको दिखथे। दिखथे, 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 दिखथे। दिखथे? दिखथे। त एकर कइसे घुम घुम ले ढांका गे हे? अरे, हो सकथे नारी के जात होही। अच्छा। जब गांव के बहू बेटी मन गांव खोर गली में निकलथे ना, हाँ। त मुड़ी ल ढांक के निकलथे रे। त का जरूरत मोला खुसर के माने के? ये खुसर के नइ कहय। तो? कुरा ससुर कथे। ते समझ गेस? हाँ। चल, मैं फ्री होथों, ते ढांक। या। आजा। चल। अभी रुक जा। का होगे? त ले न वो उघार। या। त एकदम ढका गया है, डर लगता है। भरोसा च नहीं हे का? हाँ। अरे नारी जात रे बाबू, सम्मान से बात कर। मतलब मोर डाहर ले भौजी कहि दे वो। आजा, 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 आजा। चल, चल, चल। पहली, पहली बार जब ये सेकंड बार। सेकंड बार। सेकंड बार। जय बजरंग बली। ए वो। आई काय गा? आय, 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 आय। का होगे, का होगे, का होगे? माँ कसम, क्या, क्या, क्या लागिस रे? याद हे। देख बे, गंवा चिल्लाथों। हाँ। कहीं मैं मर मत जाओं। अरे मैं हूँ ना यार। जय डबल बजरंग बली। ए वो। मोला केहे भैया। अब मर गे तोर सैया। ओतिक बेले ये वो किहिस तहन काय गा किहिस, क्या लागत हे यार कहाथे। जहां भैया किहिस एकर पावर घट गे, अरे उठ रे रावण। ओहो, मैं बच गया रे खरदूषण। खरदूषण वाले। मैं बच गया दादाजी, मैं बच गया मौसी, मैं बच गया। कस वो, तोला कथों मैं, हाँ। हाँ। जब तोला अतिक जोर से लागत रिहिस होही, ते घर के सेप्टिक में बैठ जाते, खेत खार लुवा गे हे, तरिया डबरी डहर चले जाते, त कइसे हमरे डहर आते? अई, कस रे बेईमान, अतिक जोर से मोला कहाँ लागत रिहिस होही, जे घर के सेप्टिक में चल देते हो, त तरिया डहन चल देते हो, त परिया डहन चल देते कहत हस। अतिक जोर से मोला का चीज लागत होही? ए डहर छोड़, ए डहर जाबे कहि कथस। अइसे कहिके वो मोला कहाथे, मैं तोला नहीं कहात हूँ। अउ देखबे तो लोटा ल धरे छे। अई, ये लोटा के बात ल केहे भैया। हाँ। ये लोटा में पानी ल धर के मैं तरिया पार के शिव मंदिर में पानी चढ़ाय ल जात हों भैया। ओ, मतलब आय हमको भोरहा हो गया था। कोई बात नहीं, थूती मूती गप्पा। अब संघर गे हों ते गोठिया लेथों दू चार टप्पा। त कस या गोलगप्पा, अरे गोई। हाँ। त का तोर नाव अउ का तोर गाँव? अई, मोर नाव ल केहे भैया। हाँ। मोर नाव तो सुग्घर अकन देवकी हे गा, देवकी। का होगे, का होगे, का होगे? अरे बिना बॉलिंग करे क्लीन बोल्ड होगे। का कथे यार? का कथे जानथस? का कथे? बने पूछथों भाई। हाँ। त तोर का नाम हे वो कथों? त का कथे? त मैं तो डैकी हूँ गा, तो डैकी। सुने नइ हे त मत सुन, बोले नइ हे त मत बोल। कैसे? क्यों? ओ का कहत जानथस? हाँ। मोर नाव देवकी हे गा, देवकी कहथे। देवकी? देवकी। माय मिस्टेक। त कस गोई? हाँ। तोर नाम ह तो बड़ सुंदर हवे या। हाँ। त का तोर गाँव या? मोर गाँव के नाव ल केहे भैया। हाँ। मोर गाँव के नाव तो सुग्घर अकन पचेड़ा हे गा, पचेड़ा। का लेड़ा ए कथे? बार बार बोलथों, सुने नइ हे त मत सुन, बोले नइ हे त मत बोल यार। अरे क्यों? कैसे? वो का कहत जानथस? हाँ। मोर गांव के नाम पचेड़ा हे गा, पचेड़ा कहथे। पचेड़ा। पचेड़ा। मैं सुन पा रहा था ले। माय डबल मिस्टेक। देख तो दीदी हो, ए मन ह तो मोर नाव गांव पता ला पूछ डरिस हे, अब मोरो फर्ज बनथे इकर मन के नाव गांव पता पूछे के। कस भैया, काहे? तुमन कोन डहार के हो गा? मैं बालोद डहार के, मैं चारामा डहार के वो। वइसन नइ कहंव भैया। तो फिर? तुमन कोन ग्राम के हो गा? एकदम सिंपल, ये मोर से एक बीता बड़े हे त 1.25 ग्राम के, एकर से मैं एक बीता छोटे हों त 1 ग्राम के। वइसनो नइ कहंव भैया। तो? तुमन कोन जिला के हो गा? ऐसे तो मैं एकदम शुद्ध हलवा पीला के हूँ। अब एकरे ठिकाना बे, मैं जानबे नहीं करूँ ना ते काकर पीला। तब बताए कोशिश भी मत करना। तब बता दे ना। काला? काकर पीला? मैं तो कलार पीला हूँ रे, कलार पीला। ऐसे दमदारी के साथ बोलना, फलाना पीला हूँ। वइसन नइ कहंव भैया। तो? कोन तुंहर गांव, कोन तुंहर थाना, कोन तुंहर पोस्ट के हो भैया? त आघू ले उसने साफ साफ नहीं पूछते, ततिक जान ले का चिंगरी बुरबुट्टी गोल गोल रानी, खड़ा करके रखे परेशानी। बता रे राजनीतिक। या। जब अपन ला पूछत हे त मोला टेकाथे, वाह रे कूटनीतिक। ओ का हे ना फलाना, हाँ। ते आउट हो जाबे ना, हाँ। त विकेट ला मैं संभालहूँ कथे। हाँ, देखे में लगत हस विकेट ला संभालबे, देखबे त गोड़ हाथ में ठिकाना नहीं हे। सुनत हस दीदी? हाँ। मोर नाम हे मनोज कुमार सिन्हा। हाँ। मैं रथों ग्राम पोस्ट पूरी, हाँ। थाना तहसील चारामा, हाँ। जिला उत्तर बस्तर कांकेर के रहने वाला हूँ वो दीदी। ए दई। मैं कहे रहे हों ना फलाना चारामा डहर के। ओए, ओए। मेरा हो गया। तेरा हो गया? हाँ। मतलब मेरा बाँचा है? हाँ। ता थोड़ा दूर हट जा। काबर? वो क्या है, मैं थोड़ा सिस्टमेटिक ढंग से देता हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। त छेंदे बेंदे झन। ले भैया। मेरा लाइन एकदम क्लियर रहना चाहिए। त सुन वो। हाँ। मेरा नाम है तिलक राम भुआरिया। हाँ। बोले तो आदिवासी हलवा पी ला। हाँ। समझे? और मैं रहता हूँ ग्राम सुअर बोड़। हाँ। और है देखो मेरा तीन गोड़। थाना बालोद, जिला बालोद, छत्तीसगढ़। आगे सोच समझ के बात कर। दई, देख तो दीदी हो, जतिक जान के एमन ला देखथों, ततिक जान के दोनों कोई के जोड़ी हा सुग्घर अकन राम अउ लक्ष्मण कस फभे या। आय, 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 का होगे, का होगे, का होगे? अरे बिना माचिस मारे लंका में आग लग गे। का कथे यार? अरे का कथे जानथस? का कथे भाई? हमन ला राम अउ लक्ष्मण असन दिखत कथे यार। त राम लक्ष्मण कहि दिस त कोन में से पहाड़ ओदार डरे? कोन में से पहाड़ ओदार डरे? आज सरहद में कहाँ जानथस? कहाँ हे? बाबू 18 बरस के बनवास काटे ला हन। अच्छा। समझे? हाँ। मैं राम हूँ। ले भैया, ते राम अस। अउ ते लक्ष्मण अस। ले भैया, मैं लक्ष्मण हूँ। अब ये तोर भौजी हे सीता। ये हो आगे चलन बहुरिया पीछे में लक्ष्मण, बीच में सीता। पीछे में लक्ष्मण, बीच में सीता। हे भ्राता लक्ष्मण, जो आज्ञा भैया। तुम उधर कुकुर माकर को संभालो। ले तो भला। और मैं सीता के साथ तीरी पासा खेलता हूँ। कस रे बेईमान, जतिक बेर के आहूं ततिक बेर के देखत हों, बारा बानी के गोठियाथस, ते होबे रे, होबे। देखे सिन्हा। का होगे? मोला होबे कथे। अरे। मैं कोन कोन गांव नाचे ल गेंव? अब्बड़ अकन गांव नाचेन जी। कहाँ तो दुख खाएंव। आवाज सनोज में मोला होबे कथे। अरे। मोला होबे किहिस? हाँ। मैं होहूँ। या। सबके सामने खड़े खड़े हिच करा होहूँ। रहा तो रे, त ते होहूँ होहूँ कथस त ते का होबे रे? मैं सूरा। ये! सूरा नी कहाय रे। तो? टूरा कथे। ते समझ गे? हाँ। चल, चिची करे साफ करबो। सुनो तो भैया, मैं तरिया पार के शिव मंदिर में पूजा करे बर जावत हूँ, त तहूँ मन मोर संग में जातेव, का कहत रहेव भैया? ये तो बड़ सुंदर के बात हे। त चल भैया। हाँ भाई। एकर साथ में मंदिर में जाथन। हाँ। अउ भगवान के दर्शन ला पाके अपन अपन घर चले जाबो मोर भैया। हाँ भैया। आज बिहनिया ले मोर देरी आँखी फरकत हे। आज बिहनिया ले मोर देरी आँखी फरकत हे। छानी परवा बइठी के कौआ कावे कावे करत हे। छानी परवा बइठी के कौआ कावे कावे करत हे। तुलसी के चौरा म मैं राखों दिया बार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धानी मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। भाई तिलक राम, तैं तो जानथस यार, मैं ठहरे मजदूर आदमी। हाँ मोर भैया। भाई रे, अगर रात भर ये जगह में नाचा देखहूँ, सुबह काम में नहीं जा पाहूँ, मोला भोजन नसीब नहीं होही, एकर से कहीं अच्छा मैं जावत हूँ भैया। अब कैसे करबे मोर भाई, मोरो घर में मोर कोई रस्ता ला जोहत होही। हाँ। त महूँ चलथों मोर भाई। जय राम जी। जय राम जी की मोर भैया।